छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। खबर म आगू बढ़बो, बात करबो रायगढ़ जिला के सारंगढ़ के ग्राम पंचायत डडाड़ीडीह के महिला लोगन मन जनपद पहुंच के अपन गांव के बारे म बताइस कि सरपंच के कार्यकाल संभाले म गांव ल विकास नइ मिलिस अउ सब्बो काम काज मन ल आधा बना के छोड़ दे हे। अउ त अउ भरे तालाब के पानी ल सूखा कर दिस। गहरीकरण करबो कहिके न तो गहरीकरण होइस अउ गांव के लोगन मन नहाए बर कतका दुख झेलत हे। काम करइया मजदूर मन घलोक रोजी रोटी नइ पाइस, जेकर शिकायत सारंगढ़ एसडीएम अउ सारंगढ़ सीओ लगन करे हवय अउ जांच बर गुहार लगावत हे। कुछ भी विकास कार्य नहीं हो पाइस हे। कौन गांव में? ग्राम पंचायत डड़ईडीह में। अच्छा, जैसे कि का का विकास कार्य नहीं हुआ है? हमर गांव कुछ भी, जैसे कि हमर गांव में नाली वगैरह कुछ नहीं है, सब पूरा पानी खोल में जाथे, जैसे लइका बिचका मन भी गिरत परत हे, वो पूरा मतलब कि कीचड़ हो गिस हे। तो चिखला है? चिखला है। अच्छा, और का का समस्या है वहाँ? वहाँ आप मन शिकायत कर रहा है? बहुत समस्या। देखा, हमन के गांव में तालाब ला मतलब खाली कर दिन हे गहरीकरण करवाए बर, अउ हमन नहाए बर दुख पाए हन, अउ ओहर ओसने साल भर ले माड़ गिस हे, अउ गहरीकरण नहीं हो पाइस हे ओकर। अउ पैसा भी खतम हो गए ओकर निकाल के। एमा का कहना है सरपंच के? सरपंच तो कुछ बताबे नहीं करे, सरपंच तो बातेचीत नहीं करे, जैसे कुछ पूछिया तो चुपचाप रेंग देथे। तो एखर शिकायत अउ कहूँ करे है? अउ तो नहीं करे हन कभी शिकायत ओकर। अभी रंगमंच मतलब बनात रहेन, ओमा भी ओमन आके मतलब हमन ला रोकत हे अउ लड़ाई झगड़ा करत हे। लड़ाई झगड़ा करत, ओकर माँ हर सरपंच के लड़ाई करे बर आए रहिस हे। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।